तो देखो, ये रहे पोंगा, अउ मोर दाई बैठ के नीछत हे दे। कैसे नीछथस ओ? खजवाथे का हो? ये तो ते बिना देहे करके नीछत हे। तो संगवारी, हमर घर के सियान यहाँ दे कोरत बिचारे दादा, पूरा पसंद देखा रे ए दई। तो संगवारी हो, ये दे अभी करो एक काम चलत हे बे, हमन थाली लेहे करके ना छेदा छेदा करके ये दे करो। आप जम्मो छोटे बड़े संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, स्वागत है आज के एक नया ब्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन हा? आशा करता हूँ सब झन अच्छा हो और महू बहुत अच्छा हूँ। तो जैसे कि आप मन ला पता है कि अभी छत्तीसगढ़ में बरी बनाए के सीजन चालू हो चुके है, तो हमरो घर स्टार्ट हो गए है। तो चलो आप मन ला चल के दिखात हूँ का काम चलत हे अभी तेला। तो चलो आप मन ब्लॉग में बने रहो और चैनल में नए हो तो चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लू, बेल आइकन ला भी दबा दू, जेकर से मोर जितना भी नया वीडियो आही ओकर नोटिफिकेशन सबसे पहली आप मन ला मिलही। और संगवारी हो, वीडियो अच्छा लगी तो लाइक शेयर कमेंट जरूर करू। तो चलो बने रहा आप मन हा ब्लॉग में। तो देखो, ये रहे पोंगा, अउ मोर दाई बैठ के नीछत हे दे। कैसे नीछथस ओ? खजवाथे का हो? ये तो ते बिना देहे करके नीछत हे। है? खजवा ही नहीं है, खजवा चीज है। ये दई, ये दई, कहाँ कौआ गे बिचारी है। ये देखो, ये ह निछा गे हे, छिला गे हे, खजवाथे ददा ये ह। ये देखो, ये हरे। एला ना संगवारी हो, एला धोइस हे बे ब्रश में एहे करके, ओकर बाद एला छत में सुखोए बर लेगे रहे मिही ह। छत में सुखा हवन, ए ह करो डरे हेवे ते हरे, देख सकथो। थोड़ा काला पड़ जाथे हा, बाद मतलब रखाए रखाए। और एती करोवत मोर बहन हा, दिखाओ ये दादा, अभी बैठे हस ना? पूरा सुरक्षा के साथ। हाँ, अभी बैठे हस। अब मोर भाई कुछ काम नहीं है, कुछ भी काम नहीं है। कैसे रे? मैं दू ठन कुरकुरे खावत हे। स्लाइस करो डरे हूँ। कुछ भी। हाँ, दे दे, हाँ, खवा दे। हाँ। मस्त टेस्टी है ना? हाँ, दे न मोला। एक बार। दे न रे, मोला दे न त रे। दे। इतना पान है संगवारी हो, देख सकते हो। ले, ले, ले। तो चलो महू हा काम में लग गई। काम में लगहूँ। संगवारी हो ना, एकदम प्रिकॉशन के साथ यहाँ झिल्ली बांध के करवत हे। खजवाथे कथे भाई। तो ये दे अभी प्रोसेसिंग में हेबे काम मन हा, लगे सब झन हा, तो महू चलो भिड़थों प्रोटेक्शन के साथ में। तो संगवारी हो, ये दे अभी करो एक काम चलत हे बे, हमन थाली लेहे करके ना छेदा छेदा करके ये दे करो एक बना हवन, काबर की चन्नी में करबे ना तो कैसे काला काला असन हो जाथे। अउ हाथ में ये दे झिल्ली लगाए हन, खुजलाथे ना यहाँ तेकर वजह से। तो संगवारी हो, एला ना आप मन का बोलथो कमेंट करके बताओ। हमर डहानी एला पोंगा बोलथे अउ लेड़गा, लेड़गा बोलथे। बा लेड़गा है, वो बा लेड़गा है। काबर लेड़गा कथे तेला कमेंट करके बताओ संगवारी हो। तो संगवारी, हमर घर के सियान यहाँ दे कोरत बिचारे दादा, पूरा पसीना देखा रे ए दई, पूरा पसीना पसीना। राजकुमार, बिचारा के नाम राजकुमार है, काम मजदूर वाला करत। कैसे राजकुमार, कैसे लग रहा है? का करते? चुरते थकाते हैं। ए, चुरते थकाथस? हमन तो नहीं चुरे, नहीं खान रे। ए देखो संगवारी, छोटे छोटे बांच गे हे ना, तेला एदे मेर इसने काट देथों, तेला मिक्सी में पीसबो हमन ह, काबर कि एमन नहीं बनत हे, टूट जात हे बे। एदे तिहा जतना बनत ततना कोरत हे रे, झिल्ली पूरा हे होत रे, कोरावत हे। मजा आता है। मजा ही पगला। तो चलो, ये दे मोर दाई ह, दे अतनी कन बचे तेला छिलही, अतना कन कोरा गे हे, मतलब लगभग ना 2 किलो के आसपास, 2-2.5 किलो के आसपास बनही बड़ी ह। तो संगवारी, बहुत ज्यादा मेहनत लगथे बड़ी बनाए, लेकिन उसने स्वाद भी रहिथे बड़ी के मस्त। ये देखो संगवारी हो, मिक्सी में पीस के ला दिखाया, दिखाना पूरा बैठ गए तो तरी मिया ज्यादा लेगबे अभी। ए वाला मिक्सी पीसल हरे, एदे वाला है, अउ ए वाला करोए वाला हरे। दोनों में कतना डिफरेंस दिखत हे, लेकिन सब फेंटा जाही तो एकदम एक बरोबर हो जाही ना। वो भक्तिन दे मिक्सी पीस पीस के लात जाती। कलयुग की मीराबाई। कौन है? हाँ, कुछ भी। कौन ला बोलथे, चलो बताओ। मोला। कलयुग के मीराबाई। खुशबू कुमारी। त संगवारी ये दे, चलो दे। ऐसे डाल ना। का करबे, हाथ में झिल्ली लगा लागथे संगवारी हो, एकदम खजवाथे। कदे मन ला, अरे गिरत हे। हाँ, टूरा रेसा रेसा मन ला दे दे यार। ठीक है का? अतना तौ लेगबे। हो गया दादा, पिसान नहीं धरे। पिसान नहीं धरे। तो ये दे संगवारी हो, काम नहीं चलत। तो सुप्रभात संगवारी हो, सुबह हो चुके हेबे। तो आज के जो हमर बड़ी बनाए वाला प्रोसीजर है और जारी हेबे। तो चलो दिखाता हूँ, अभी दाल वाल धोवत हे अभी मम्मी है। चलो दिखाता हूँ आप मन ला। देखो मोर मम्मी ह धोवत हे दाल ला, धो के रख दे, धोआ गे का वो? हैं? हाँ वो। ये गई। हाँ, ले दो। तो के किलो हे मम्मी दाल ह? बहुत? दो। बहुत किलो? 2 किलो हे कहाथे, एतना कन हे दाल ह दादा, कहाथे अकन माछी मन झूमत बड़। कहाँ माछी? अभी उड़िस तो। ये देखो धोआ गे हे। ला ना एकदम निचोड़ के रखे हेबे, करो हे तेला, कर पानी मन झरही कहिके। एक दान देवत हे। राजकुमार, हाँ, दे, कर दे। मुंह नी धोए बेचारा, दाल पीसे बर आगे। दिखा, पिसा हे? ओमे दाना दाना दिखत हे दे। तो का होता? वनी ही एकदम चिकना पीसना हे, बड़ी बर हरी। दे, अपना फोन तो भी। ये देखो, पिसात हेबे दाल हा। चल पीस दे जल्दी फटाक से। ये देखो, अतका कन हे, अभी स्टार्ट होहे दाल पीसे के। संगवारी हो, ये देखो, मिलावत हेबे पीठी ला अउ दाल ला, दोनों मिलावत हे मोर मम्मी हा। तान बनाबो बड़ी। देखो, पोंगा बड़ी, लेड़गा बड़ी। लेड़गा काबर कथे तेला कमेंट करके बताओ आप मन हा। ले बोल। ते संगवारी हो, दे बरी टेस्टिंग होवत हे। ए देखो, पानी में जे तउर गे ना, उफल गे, ते ठीक हे, बरी हे, मतलब बने हे ओकर पीठी ह। बड़े, हाँ, ले बड़े कर। देखो, बड़े वाला भी पूरा तैर गे। मतलब फेंटा गे। फेंटा गे, कंप्लीट हो गे। हाँ, ले बोल। पोंगा बरी। काकर काकर घर बनी, कमेंट कर। माँ, लेड़गा काबर कथे बता। लेड़गा? हाँ। मोला भी नहीं पता। आप मन कमेंट करके बताओ संगवारी हो, लेड़गा बरी काबर बोलथे तेला। एती आ तो, एती आ, एती आ। तो ये देखो, बरी जैसे बनाए बर हे, जट गे हे। हमर दाई हा कछोरा भीर के तैयार हे बरी बनाए बर। चलो बनाएंगे अब बरी। हाँ। तो संगवारी हो, लेड़गा बरी बना के चालू कर रहे। कहा लेड़गा कथे। कोन कोन ला पसंद हे, कमेंट करके बताहू। बहुत थोड़ा मेहनत बहुत ज्यादा लगथे बरी ला बनाए में। अउ आज हमर गांव में पितर खेदा मानत हेबे। वो कतका कन मेहनत ते करे हस बरी बर, तेला बता ना। करे हूँ समझिस का मम्मी। त महू मेहनत करे हूँ, अभी बनाए लागहूँ। मैं करथों ना, तेकर वीडियो नहीं बन पा संगवारी हो, मन करथे ना। त मैं बनाथों वीडियो ला। त आज हमर गांव पितर खेदा तिहार तको मानत हेबे, त बड़ा सोहारी भी बनही रोटी खाए पिए के। त ये बड़ी के आविष्कार कोन करिस होही संगवारी हो? हमर पूर्वज मन करिस होही ना, जब पहिली अकाल वकाल पड़े ना, तो सब चीज के इसे मतलब पहिली से खाए पिए के सामान मन ला ये करके रखे, जैसे कि खोला करके रखे, खोइला कथे, कोई मन खुला कथे, सब्जी मन के, टमाटर वमाटर मन के, अउ जैसे कि ये जिमीकंद के हरे संगवारी हो, जिमीकंद सूरन भी बोलथे ओला कई जगह, तो ओकरे ला एकर, हाँ, तो जिमीकंदा वो, त ओकरे ना मतलब बड़ी बना के रखथे, ताकि भविष्य मतलब काम आए, सब्जी वगैरह नहीं रहे तो। तो पहली बहुत अकाल वकाल पड़े, तो ये सब साधन रहिस हवे मतलब बनाए के सब्जी वब्जी के। तो आज भी चलत आथे संगवारी हो, और बहुत ही टेस्टी भी लगथे, थोड़ा मेहनत लगथे, लेकिन मेहनत के फल बहुत सुहाथे भी। तो चलो। चना बड़ी, मूंग बड़ी सब बनथे। देखा, चेहरा देख ला, चेहरा। तो ये देखो संगवारी हो, बरी बन गे बे। हाँ, पूरा नहीं हो पाइस हे, ये हा कपड़ा में बड़े बड़े बना हे बे। बड़ा बना है, बड़ा। बरी नहीं, चलो। बड़ा। अभी बड़ा पूड़ी बनही, तेला दिखाहूँ आज पितर खेदा के सेती। ये बड़ा बन गए। तो संगवारी हो, देखो एती एदे पूड़ी चपकत हेबे, सोहारी रोटी, अउ ए हरे कोचई पत्ता, त एकर ना हे बनही सब्जी इड़हर वाले गा। इड़हर। वाह दे, हव देखो, बिना मतलब चूल्हा में नी बने हे, बिना आगी के हे हमर पूड़ी सेकावत हेबे। ये दादा, कैसे करथस ओ? हाथ बड़ तीप गे हे तेल हा। अरे ना। अउ चूल्हा बरत मार चढ़ा कर भागिस रे। ये टूरा हरे पूरा काम ला बिगाड़थे। संगवारी हो, मोर बिल्लू बहिनी, अई हाय, मोर खुशबू बहिनी के काली अवतरण दिवस हेबे, मतलब आज 2 अक्टूबर हरे, काली 3 अक्टूबर के पोस्ट हे वीडियो ह, त कमेंट में भर भर के हैप्पी बर्थडे बोल दो संगवारी हो। 2 अक्टूबर के बिचारी पसीना में नहा रहे हो, ए 3 अक्टूबर के बर्थडे बिल्लू। मैं पूड़ी रोटी बनात हूँ। आई, ए दे, ए दे। चल जा। या, अरे, अरे, बड़े दीदी तको आगे हे, दे बड़े दीदी ह बनाए बर। ये बड़े दीदी स्माइल। मोर बड़े दीदी, मोर बड़े दीदी साय पल्ली असन दिखथे, दिखाओ। ए, हाय। ए, कइसे करथस ओ? आनो। तो एकदम हरामी हस, हम बोलथन तो नहीं दिखा। आई ले बोल ना तैं, चल बोल जल्दी, बोल जल्दी, बोल जल्दी। हमन आज पितर खेत के उपलक्ष्य में पूरी रोटी बनात हन, अउ हाँ। रोटी बनात हन, अउ हाँ। बड़ी घलो बनात हन। बड़ी बन गे गो, कहाँ उल्टा पुल्टा बोलथस। हाँ, ता ता thank you कह दे रहन गे संगवारी मन ला, हैप्पी बर्थडे। संगवारी मन ला एडवांस में हैप्पी बर्थडे, जेमन आज कहिथे, मतलब जेमन काली कहिथे, तहू मन ला हैप्पी बर्थडे। पगली, काली ही पोस्ट होही ये वीडियो हा, काली अपलोड होही 3 तारीख के, त हैप्पी बर्थडे कमेंट कर दो। हाँ चल बोल, हैप्पी बर्थडे बोल। धन्यवाद। हैप्पी बर्थडे बोल रहे हैं, एडवांस में हैप्पी बर्थडे बोल रहे हैं। हैप्पी बर्थडे, हैप्पी बर्थडे बिल्लू। वाह दे, वाओ, मेरा बच्चा। कैसे करथे का? संगवारी मन मोर बिल्लू बोलथे। मैं हमन बिल्लू लगथों। हाँ, एकदम बिल्लू लगथस ओ। एकदम प्यार से बोलथन संगवारी हो, दिखत का बिलई नहीं दिखत, हमर बहिन ना गोरी। जब से गोरी है, हमर घर। हमर मम्मी ले काम करने देखा संगवारी हो। त चलो, ये दे, सोहारी रोटी बर चपकत हे बे, पितर खेदा। आज पितर नेवता दरिस ना, जेमन पितर मानथे, तेमन ह आज खवा पिया के बिदा करही, खेदही पितर मन ला। तो ओकरे सेती पितर खेदा, ओकर बाद कल से नवरात्रि स्टार्ट है संगवारी हो, तो आप मन ला नवरात्रि के अग्रिम बधाई, शुभकामनाएं। और मोर बहन के कल बर्थडे हेबे नवरात्रि के शुभ अवसर में, तो आप मन ह भरपूर मया दुलार दुहू, कमेंट में हैप्पी बर्थडे लिख दुहू, जय माता दी लिख दुहू। तो चलो मिलबो एक अच्छे से ब्लॉग के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं बोलबे नहीं।